करुणाकर वैद्यं भाषा अनुवाद यानातःगु म्ह्याय्‌या नामय् बौयागु पौ नांगु सफुतिइ च्वंगु चाहिँ नि च्याप्टर ब्वनीगु झ्वलय् थौं 14गूगु च्याप्टर ब्वनेत्यना। थौंया 14गूगु च्याप्टरया शीर्षक दु कृषि अर्थात् बुँज्या यानाः हेरफेर याःगु। थौं थ्व च्याप्टरय् उबलय् मनूतय्‌सं बुँज्या याये सय्‌कूगु, अले बुँज्या याये धुंकाः इमिसं छु छु गय् गय् यायेमाल धइगु पति चाहिँ नि थ्व खँय् चाहिँ नि बयान यानातःगु दु। आः न्यनादिसँ, थौंया न्हापांगु चाहिँ नि झ्वः थुकथं न्ह्याइ। उखुन्हुयागु पत्रय् जिं ज्या विभाग जुयाच्वंगु विषयय् छुं खँ कने धुंकूगु दु। न्हापा न्हापां मनूत सिकार जक यानाः जीवन निर्वाह यानाच्वंबलय् ज्यायागु विभागं छुं हे मरु धाःसां ज्यू। न्ह्याम्हं सिकार वनीगु हाकनं बल्ल तलं जक इमि नयेत का। ज्या यायेगु विभाग मिजं मिस्तय्‌संनिसें पिहां वःगु जुइमाः। मिजंत सिकार वनीगु, मिस्तय्‌सं छेँय् तुं च्वनाः लय् यानातःपिं पशुत व मस्त बिचाः यानाच्वनीगु। मनूतय्‌सं बुँज्या याये सये धुंकाः आपाः हे न्हूगु हेरफेर जुयावल। न्हापां ज्यायागु विभाग अप्वः मरु, गुलिसिनं सिकार याइगु, गुलिसिनं बुँइ गोरु जुतय् यानाः हेरबिचाः याइगु जुल। हाकनं समय बिते जुयावंसेंलि मनूतय्‌सं न्हू न्हूगु ज्या सय्‌कल, सीकल। हाकनं बुँज्या याना हःगुया छगू मज्जागु प्रभाव छु धाःसा मनूत गां गामय् शहरय् बस्ती दय्‌का हल। बुँज्या मदुनिबलय् मनूत उखें थुखें चाःहिला जुयाच्वन। इपिं छगू हे थासय् च्वनेमाःगु मखु। इपिं न्ह्याथाय् वंसां सिकार याये फुगु अवस्था जुल। हाकनं आपाः यानाः इमि सा, फै, हाकनं मेमेपिं पशुत पालय् यानातःगुलिं छथासं मेगु थासय् वनेमाःगु कर हे क्यन। थ्व पशुतय्‌त जयेत ख्यः माल। छुं समय तक छथासय् जयेत ख्यः मदुगुलिं ख्यलय् च्वंगु घाँय्‌त नं कम जुयावन। हाकनं व फुक्क जाति मेगु हे थासय् वनेमाल। बुँइ पीपाय् यायेगु सये धुंकूसेंलि मनूत बुँ सतिक च्वनेगु सय्‌का हल। इमिसं थःम्हं जुतय् यानाः पिनातयागु बुँ त्वःताः मेथाय् वने फुगु अवस्था मन्त। हाकनं इमिसं अन छगू बाली मेगु बाली तक ज्या यायेत हाकनं अन गां, देय्, शहर दय्‌के माला वल। बुँइ पीपाय् यायेगु ज्या सये धुंकाः इमिगु जिन्दगी मेगु हे चाहिँ नि परिवर्तन वल। न्ह्याबलें सिकार याना जुइगु थासय् बुँज्या यानाः अन्न पैदा यायेगु यक्व हे अःपुगु जुयावल। छकलं नयेत्वंमाःगु गुलि खः, उकी सिकं यक्व हे अन्नत इमिसं भूमिइ सय्‌का काल। थ्व लिपा तकं बिचाःसुचाः यानाः सुरक्षित यानातल। छगू न्ह्याइपुगु खँ बिचाः यायेमाल। मनूत सिधासाधाम्ह सिकारी जक जुयाच्वंबलय् वं छुं हे मुंका तये मफुत। तःसां नं छुं भतिभति जक इमि त्वाःकुलय् नयेत पाय्‌छि जुयाच्वन। इमि थःगु दां वा मेगु चिजवस्तुतय्‌त छुं बैंक दुगु मखु। प्रत्येक दिं वइ सिकार मालाः थःगु नसा दय्‌के माःगु जुयाच्वन। बुँज्या पिहां वसेंलि वइ छकलं हे थःत माःगुया सिकं अप्वः अन्न बुँ पिकाल। थ्व अप्वःगु अन्न वं स्वथना तयेगु यात। थनिंनिसें अप्वः अन्न धइगु दयावल। मनूतय्‌सं थःत माक्व अन्न पिकायेगुत स्वयाः नं वं छुं अप्वः मेहनत याःगुलिं व अन्नत अप्वः दत। थौं झी बैंक धइगु दत, थ्व छं स्यू। हाकनं मनूतय्‌सं अन दां जम्मा याइ, हाकनं चेक च्वयाः दां लिकाइ। छं थ्वया बारे बिचाः याःसा थ्व दां खालि अप्वःगु खः धइगु सी। अर्थात् मनूतय् थ्व दां छकलं खर्च याये म्वाःगुलिं इमिसं बैंकय् जम्मा यानातल। थौं थथे अप्वः दुपिं मनूतय्‌सं मनूतय्‌त धनी धकाः धाल, गरिबतय् छुं अप्वः मदु। लिपा छं थ्व अप्वः गनं दत धइगु सी तिनि। थ्व छम्ह मनुखं मेम्हसिबय् नं अप्वः ज्या यानादुगु जा अवश्य नं मखु। अय्‌नं थौंकन्हय् ज्या हे मयाःम्ह मनूया अप्वः चाहिँ नि दयाच्वन। हाकनं आपाः दुःख स्यूम्ह मनूया थुकी छुं हे इमित लवः दुगु मखु। थ्व छगू हिसि मदुगु बन्दोबस्त थें च्वं। आपाः मनूतय् थ्व बिचार कि थ्व सुख मदुगु बन्दोबस्तं यानाः थौं संसारय् आपाः हे गरिबपिं मनूत दयाच्वन। आः छं थ्व खँय् थुइकेत भचा थाकुइ तिनि। अथे जूसा छं थ्व खँय् वास्ता याये हे म्वाःनि, याकनं हे छं लिपा थुया वइ तिनि। आःयात छं थथे सीका का कि बुँज्यां यानाः छकलं मनूतय्‌त नयेमाःगु अप्वः अन्नत पैदा जुल। थ्व स्वथना तल इमिसं। उगु कालय् बैंक नं मदु, दां नं मदु, गुम्हय्‌सिया आपाः सा, फै, ऊँट वा वा दत, व हे तःमि धकाः धाइगु जुल। थौंया च्याप्टर थन हे क्वचाल। चाहिँ नि व हे सफुतिइ च्वंगु 15गू च्याप्टर ब्वनेत्यना। थ्व च्याप्टरय् द्वारे गनं दयावल धइगु बारे च्वयातःगु दु। द्वारे धइगु चाहिँ नि गांया मुखिया थें ज्याःपिं खः। अय्‌पिं मुखियातय्‌गु चाहिँ नि बन्दोबस्त गुकथं जुयावल धइगु थ्व चाहिँ नि थौंया च्याप्टरय् च्वयातःगु दु। आः न्यनादिसँ थ्व हे च्याप्टर। जिगु पौत आः भति भति थाकुयावल थें च्वं। अय्‌नं झीसं छचाःखेरं खनाच्वनागु जिन्दगी हे तसकं थाकुगु खः। पुलांगु समयय् जिन्दगी यक्व हे सादा, अय्‌नं झीसं आः गुबलेंनिसें थाकुयावल व खँय् बिचाः यायेगु जुइ। झीसं बिस्तार बिस्तारं बुझे यानाः यंकाः जिन्दगी हाकनं समाजय् हेरफेर जुयावःगु थुइका यंकेगु स्वःसा थौंकन्हय्‌यागु आपाः खँ झीसं थुइके अःपुइ। हाकनं झीसं थुइकेगु मस्वःसा आः झीथाय् छचाःखेरं जुयाच्वंगु गबलें थुइका काये फइ मखु। झी ला खिउँगु वनय् च्वंपिं मचात थें जुइ। थ्व हे कारणं जिं छन्त बहनिया सिथय् यंकेगु स्वयाच्वना, गुबलें कि छं लँ माला वने फइ। जुजुपिनिगु विषयय् जुजु धइपिं सु खः, इपिं गथे जुयाः जुजु दयावल धइगु छं मंसुरी जिके न्यंगु लुमनी तिनि। जुजु धइपिं न्हापा न्हापां पिहां वःगु व हे परापूर्व कालय् झीसं छकः तुइक स्वये त्यनागु खः। न्हापां थुमित जुजु धकाः धाइगु मखु। अय्नं झीसं छुं खँ इमिगु विषयय् सीका कायेगु स्वःसा झीसं जुजुयागु उत्थान गुकथं जुयावल धइगु सीका काये फइ। जातित गथे दयावल धइगु विषयय् छन्त जिं न्हापा धाये धुन। बुँज्या धइगु दसेंलि हाकनं ज्याया भाग भाग पिहां वल। व खलकय् सुं छम्हय्सिनं ज्या यायेगु चाहिँ नि ग्वसाः मिले याइम्ह पति छम्ह आवश्यक जुल। थ्व सिकं न्हापा हे खलःतय् मेगु खलःत नाप लडाइँ यायेत सञ्चालन याइपिं सुं मालाच्वन। थ्व नायः जुइम्ह व खलःतय् दक्वसिबय् बुरापाकाम्ह आपाः जुइगु जुयाच्वन। आः वइत झीसं द्वारे धकाः धयातल। सकसिबय् बुराम्ह जुया निंतिं वइ दक्वसिबय् आपाः अनुभव दुम्ह, ज्ञान दुम्ह धकाः वइत सम्झे यानातल। थ्व द्वारे व खलकय् मेमेपिं स्वयाः आपाः पाःगु मखु। वइ मेमेपिं नाप ज्या याइगु, हाकनं अन्न पैदा जुक्क खलकय् च्वंपिं सकसियां मंकाः इनाकाइगु। न्ह्यागु नं खलःयागु धयातल। थौंकन्हय् थें छम्ह छम्हसिया अलग अलग छेँ, दां, हाकनं मेमेगु अलग अलग जुयाच्वंगु मदु। छम्हय्सिनं न्ह्याक्व हे कमय् याःसां इनाकाइगु, छाय्धाःसा थ्व कमाइ खलःयागु जुल। खलःतय्गु प्रबन्ध मिले याइम्ह द्वारें थ्व दक्व इनाबीगु व्यवस्था यात। अय्नं हेरफेर बिस्तार बिस्तारं वल। विशेष यानाः बुँज्या यानाः न्हू न्हूगु किसिमया ज्या पिहां वल। हाकनं द्वारे खलकय् च्वंपिं मनूतय्सं ज्या बांलाक याः मयाः स्वयेगु हाकनं बन्दोबस्त यायेत थःगु समय आपाः हे बिते यायेमाल। भति भति यानाः द्वारेतय्सं मेपिन्सं याइगु ज्या यायेगु त्वःता हल। थुगु हे प्रकारं व मेपिं मनूत स्वयाः भचा पाना वल। आः ज्यायागु हाकनं मेगु प्रकारं विभाजन जूगु खनेदत। द्वारें मनूतय्त अरेपरे यायेगु, बन्दोबस्त यायेगु, मेपिं मनूत बुँइ छ्वयेगु, शिकार छ्वयेगु, लडाइँ वनेगु, हाकनं थः नायः नं द्वारेयागु आज्ञा मानय् यायेमाःगु जुल। निखलःया लडाइँ झगडा जुइबलय् द्वारे झन बल्लाःम्ह जुल। छाय्धाःसा लडाइँ जुइबलय् न्यत छम्ह मदय्कं ल्वाये फुगु अवस्था मखु, उकिं द्वारे खुब हे बल्लाःम्ह जुयावल। थःपिनि समाजय् बन्दोबस्त यायेगु ज्या बढे जुसेंलि द्वारे नं याकःचां जक फुक्क ज्या याये फुगु अवस्था मन्त। वं थःत मदतया लागि मेपिं मनूत ल्यल। उकिं संगठन याइपिं आपाः दत, अथे जूसां द्वारे हे मुख्यम्ह मनू जुयाच्वन। व खलकय् हे मामुली ज्या याइपिं व बन्दोबस्त याइपिं निगू विभाग जुल। मनूत बराबर मजुल। संगठन याइपिनिगु साधारण ज्या याइपिनिगु स्वयाः नं अप्वः शक्ति दत, इमिगु अधिकार अप्वः दयावल। लिपायागु पति झीसं द्वारेत गथे बढे जुयावन धइगु बिचाः याये। थौंया च्याप्टर थन हे क्वचाःगु जुल। थौं चाहिँ 16गू च्याप्टर ब्वनेत्यना। थ्व 16गू च्याप्टरय् व द्वारे गुकथं वइगु शक्ति बढे जुल धइगु बारे च्वयातःगु दु। आः न्यनादिसँ, थुकिया चाहिँ न्हापांगु झ्वः थुकथं न्ह्याःगु दु। जिं पुलांपिं जातित हाकनं इमि द्वारेतय्गु वर्णन यानागु छं अपाय्सकं बांमलाः ताइ मखु धइगु जिगु आशा दु। उगु बखतय् न्ह्यागुलिं छम्ह छम्हय्सिगु अलग अलग मजुसे सकसिगु नं मंकाः जुयाच्वन धइगु खँ उखुन्हुयागु पौलय् धाये धुन। द्वारेया थःगु हे धइगु छुं विशेष छुं मदु वया। द्वारे धइम्ह नं खलःया छम्ह जूगुलिं वइत नं छगू जक भाग कायेगु दु। अय्नं व नायः जूगुलिं वइ जातियापिं मेमेपिनिगु धन सम्पत्ति बिचाः यायेमाःगु अवस्था जुल। वइ थःगु शक्ति बढे जुयावःलिसे व मालताल सम्पत्ति खलःयागु मखु कि थःगु हे धकाः इमिसं मतय् तये हयेगु याना हल। अर्थात् वं जातीय नायः जूगुलिं थः हे जातीय प्रतिनिधि स्वरूप जुल धकाः चितय् यात। उकिं वस्तुतः थःगु हे धकाः धायेगु बिचाः पिहां वःगु गथे धइगु झीसं सिल। थौं झीसं थ्व जिगु, थ्व छंगु धकाः खँ ल्हायेगु बिचाः यायेगु सदां यानाच्वना। अय्नं जिं धाये धुन, न्हापा न्हापायापिं जातितय्सं थुकथं इमिसं बिचाः मयाः। उगु समयय् न्ह्यागुलिं इमि जातियागु मंकाः सम्पत्ति जुयाच्वन। अय्नं व न्हापायाम्ह द्वारें जि हे जाति खः धकाः बिचाः याना हल। हाकनं उकिं वं जातितय्गु आपाः चिजवस्तुत थःगु हे धकाः मतिइ तया हल। द्वारे सित धाःसा जातियापिं सकलें मुनाः हाकनं मेम्ह नायः अर्थात् मेम्ह द्वारे ल्यइगु जुयाच्वन। अय्नं आपाः यानाः मेपिन्सं स्वयाः नं द्वारेया खलःतय्सं संगठन यायेगु ज्या बांलाक स्यूगुलिं इमिसं चाहिँ नि द्वारे जुइगु कुतः याइगु। कारण इपिं न्ह्याबलें द्वारे नाप जुयाः वइत थःगु ज्या यायेत मदत ब्यूगुलिं इमिसं थ्व खँ सय्का काल। उकिं थथे जुयावल कि बुराम्ह द्वारे सित धाःसा जातियापिं मनूतय्सं व द्वारे खलःयाम्ह हे सुं छम्ह ल्यइगु जुल। उकिं द्वारे खलःत मेमेपिं मनूत स्वयाः नं फरक जुयावःगु झीसं खन। हाकनं जातितय्सं नं सदां व हे खलकं थःम्ह द्वारे ल्यइगु जुल। थन्थाय् थ्यंबलय् द्वारेया यक्व हे शक्ति दत। वं थःम्ह हे काय् वा किजा थःगु शेष लिपा द्वारे यायेमाः धइगु इच्छा यात। उकिं वं थ्व ग्वसाः यायेत खुब कोसिस यात। उकिं वं थःम्ह काय्‌यात वा किजा वा सुं थः स्याःन्ह्याम्ह अथवा थः लिक्क च्वंपिं मनूयात द्वारे यायेत तालिम बिल। जि सित कि जिं तालिम यानाः ल्ययातःम्ह फलाना मनू द्वारे जुइमाः धकाः वं थः खलःतय्त धयाहल। सायद न्हापां खलखय् च्वंपिं मनूतय्त थ्व यःगु खइ मखु। अय्नं इमि थुकिं याकनं बानि जुयावन। हाकनं सदां हे द्वारें गथे धाल अथे हे यात। न्हूम्ह द्वारे ल्ययेगु अर्थात् चुनाव धइगु दु मखु। बुराम्ह द्वारें थः लिपा जुइम्ह न्हापा हे निश्चित यानाः त्वकय् यानाः तये धुंकीगु। अले व हे मनू थः सी धुंकाः द्वारे जुइगु। उकिं द्वारयागु खानगी छगू जहानयागु हे जक जुयावल, अर्थात् बौम्ह सित धाःसा वया काय् वा मेम्ह नातां वयागु चाहिँ नि खानगी नइगु जुल। द्वारया खलःतय्गु सिरसम्पत्ति थःगु धइगु नं आः निश्चय जुयावल। व सीकाः नं व मालताल वइगु हे जहानय् च्वनाच्वन। न्ह्यागुं जिगु वा छंगु धइगु बिचार दयावल, झीसं थ्व खँ सिल। न्हापा थज्याःगु बिचार मदु, मनूत सकसिनं थःत माःगु मखु, थःगु जातिया लागि धकाः चाहिँ नि इमिसं दय्कीगु खः। इमिसं अन्न वा मेगु छुं वस्तु आपाः दय्के फुसा खलकय् च्वंपिं सकसिया भागं थ्याः। खलकय् धनी गरिब धइगु मदु, जातियागु सम्पत्ति सकसिया मंकाः सम्पत्ति जुयाच्वन। अय्नं जातिया द्वारं थःगु जातिया वस्तुत, मंकाः वस्तुत हे थःगु धकाः चाहिँ नि धायेगु चाहिँ नि कुतः यानाहल। अले अनंनिसें इपिं तःमिपिं वा चीमिपिं धइगु मनू दयावल। जिं मेगु चिठी थ्व बारे छुं खँ अप्वः कने माःगु दनि। थौंया च्याप्टर थन हे सिधल। आः थ्व च्याप्टर ब्वनीबलय् द्वारी धइम्ह गुकथं दयावल, द्वारी धाःपिं चाहिँ नि नियुक्ति यानातःम्ह मनू चाहिँ नि चलाख जुयावःलिसे थःम्हं चाहिँ नि थःगु सम्पत्ति अप्वः दय्का हयेगु ज्या जुयावल। अनंनिसें द्वारी बल्लानावल। आः थ्व द्वारी धुंकाः चाहिँ नि जुजु गुकथं जुयावल धइगु कन्हय् च्याप्टरय् चाहिँ नि झीसं ब्वनीगु जुइ।